तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के हमर एक नए ब्लॉग वीडियो में। बहुत दिन बाद ब्लॉग आज संगवारी हो। तो आज के ब्लॉग ना हमन जाथन हमर खेत में कोचई लगाए संगवारी हो। तो अपन बने रहिए ब्लॉग में संगवारी हो। तो आप मन देख सकत हो अभी मैं खेत में हवं एदे, और वो मोटी चली जोती बा और हमर खेत आगे के हवय, हमन लेकिन ओ खेत में लगाए जाथन। तो आप मन देख सकत हो मैं धरे हवं कोचई और एक का बोलथे ओला हरदी धरे संगवारी हो। अभी संगवारी हो हमन जावत हन, त ओ मोटी अगोरस मोला दे। त आप मन देख सकत हो पूरा हरियाली हरियाली हो गलिच दे। 15 दिन में आप पूरा हरियाली हो जी संगवारी हो। त आप मन देख सकत हो मस्त एक नंबर दिखत हरियाली हरियाली अभी। बस 15 दिन बस आऊ त फिर एक नंबर के सब कोती एकदम हरियर हरियर दिखे संगवारी हो। त संगवारी हो ब्लॉग बने रहिए, चला आप मन ला दिखात हवं ओती बा। त संगवारी हो खेत मन में पानी वानी भरे देख सकत हो दे। एक नंबर नजारा है, मस्त हरियर हरियर। संगवारी हो टॉपिक नहीं मिले संगवारी हो, का बताओ मैं हम ब्लॉग बनाए बर कुछ कुछ। चन्ना ते हवे कि ते का रुक, रुक जाओ खेबड़ी। संगवारी हो, काय बताओ मैं ब्लॉग बनाए बर। अब संगवारी हो हमन जात रहिथन अभी कोचई जगह गे रहेन, और रोज रोज वही ब्लॉग ला कहाँ डाल सकबो हमन ना। तब डेली ब्लॉग आ नहीं सके संगवारी हो, ओखर लिए माफी चाहत हूँ मैं, का करव मैं। जे मन देखथे मोर ब्लॉग ला पसंद करथे, हेलो चलो बनाथा मैं। यार वो खेत में जाने है हमला, वो बड़े पेड़ दिखत हे मेरे बा, है। तो संगवारी हो देख सकत हे दे, खेत वेत में भरे मस्त पानी। एती पूरा रबी फसल बोआथे, लेकिन ओती मस्त बोआए हुआ है, आप मन देख सकत हो। कई नजारा है संगवारी हो, आप मन देख सकत हो। जब ये पूरा हरा भरा हो जाही, ओकर बाद बियासी करही, तेकर पूरा बियासी करे के बाद लेंझा चालथे कहिथे। आप मन कोती का कहिथे, तेला बताओ कमेंट में। जब पूरा एकदम हरा भरा दिखही, तहने एथे 15 दिन बाद गिर घर रहे संगवारी हो, का बताओ मैं दे। आप मन मोर ब्लॉग में देखे हो कि हमेशा मैं चड्ढा पहनता हूँ, तो आज भी चड्ढा पहन के आया हूँ मैं। अब बरसात के मौसम में का करबे संगवारी हो, चड्ढा पहने पड़थे। जींस पैंट ला कहाँ पहनबे, रोज रोज चिखला में ऐसे सुखाए नहीं, अलग से मौसम भी खराब होथे। तो संगवारी हो, चला आप मन ला दिखाता हमर खेत ला, धान बोए रहेन तेला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हे दे, वो वाला भी पार में बड़े में। तो संगवारी हो, ये हरे हमर खेत, आप मन देख सकत हे दे, ये दे मस्त हरा भरा दिखत हमर धान लगाए तेला। संगवारी हो, हमन एमन छोटे सरना धान लगाए हवन। आप मन जानत हो छोटे सरना धान, आप मन देख सकत हो मस्त हरा भरा दिखत हवे दे। एक बार आ रहे हमन संगवारी हो, कोड़े आ रहे, आप मन ला ब्लॉग में दिखाए रहे, ओ खेत ला कोड़त रहे, आप मन देखे अच्छा हवा। ओकर खेत ला काबर की डिपरा डिपरा स्थिति रहता, ऐसने दे तीरी तीर हा। त संगवारी हो, मोटी गरू लगत घर जात होता रहा, खातू लाने हमन। त ये हरे हमरे दे कोचई घर काथा में है और मोटी हो दे। तो चलो संगवारी दिखाथा। बोले आराम से नहीं कर सकते हैं, उल्टा है। ये खुद ही नहीं करे, उल्टा आराम से। मैं बोले तो पूरा इतना लाग दी तो कैसे कर देते हैं? कैसे लाग दी? लाग दी से जब ऐसे हटे तो बच गए, फिर हो जाती मोर फिर। हाँ। ये लाग दी से का मैं देखने करम। अब उला आराम से करती तो हाँ, अच्छा, ऐसे करा था भाई। फेंक दे कांटा लो लाओ। त नहीं फेंकबे, कोन फेंकही? तो ज्यादा हो जाथे, लगा दे एक झापड़। माँ तना सही में कैसे करथे तहूँ? गोर जैसे वाला। कहाँ करे हो? खुद उड़ा गिरे ऊपर ले, बम्बरी पे ले, बोरी पे ले नहीं गिरी, एमे ले नीचे में। नहीं गिरे करा था बस। देखा संगवारी, इसमें झगड़ा करथे, अब नहीं करा, इसे की थे। हाँ। ए संगवारी हो, दिमन में लगाबो हमन। अब हमन गुस्सा मत करबो, हमन तो यहाँ दिन। आऊ काय? हाँ, हाँ। गुस्सा खुद कर सकते, खुद एकदम हे कर सकते हैं। तय कर सकते, बे साले। मैं भी देख, साले की देथा मैं हमको। हो जाथे कोई बार एक दुक्का बात में हो जाथे। जला ना बोला है, कुदारी में चल कोड़त कोड़त जा, मैं वीडियो बनात हूँ मैं। तोड़ते बनात था। तो संगवारी हो दे पार में लगाबो, संगवारी हो देखा था कत्ता कांदी है। ए दे संगवारी हो पूरा कांटा है, अब कैसे करबो? अब इसने टफो डालबो चे मा। ये कांटा ल कोन फेंके करा? ये बड़े ला कांटा ला। वो बीच ला मत करना माताराम। छेंछेल कैसे अम्मा? हाँ, ये छेंछेला। अब फेर दे करा ले, दे करा ले, फेर दे करा ले सर के। अब हमन दो पार में लगाबो, नहीं, पार में नहीं लगाबो, ऊपर बैठे वाला पार हे। हमन जिमी कांदा ला कति लगाबो? त संगवारी हो, हमन जिमी कांदा ला तोर मुड़ी में लगाबे, आने आने गोठियाथस तहूँ। लगा दे ना, उसने त चाही के खा। त तोला बने लगही तहन। त संगवारी हो देख सकत ह, एक खेत हमर ए और एक खेत हमर ए दे। त आप मन देख सकत ह दे, एला कोड़े, एला संगवारी हो मैं छीते हंव, मोला छीते नहीं आय। पहली बार मतलब ए अभी साल में छीते संगवारी हो, त आप मन ला दिखा देत हंव दे। ऐसे कुछ दिखा दे, मैं छीते तला जलवा एकदम, आई। नहीं, अगले साल में कम छीते रहे, पहली मतलब इसने जलवा छीत के देखे ना, त मोला छीते नहीं आइस, त इसने वाला जलवा कर दे, आप मन देख सकत ह संगवारी हो। अहू म छीते हंव मैं, हाँ। अब कम से कम मोला धान छीते आइस हवय, अब धीरे धीरे सीख जाहूँ, का करबे अब। तब ये बड़ी शादी हो गए, तब काम बुता फिर ऐसे निकल पड़े। ए दे मोटी, हाँ, उसने कर, पूरा लाइन से वहाँ तक जात ले, है ना? दादा, तुमने देख तो कतना कांदी हवय? ओ दे। हाँ। आबो चे अभी दे, अभी नहीं, बियासी होन त निंदबो, निकालबो घर ले। कर दे बे। तो संगवारी हो देख सकत हव, एक नंबर नजारा दिखत, सब कोती हरा भरा। तो चला संगवारी हो, अब हे चघाबो कोचई हमन, बने रहिए ब्लॉग। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, मैं गड्ढा खनत हंव दे, एक खातू डालत, मोटी खातू डालत, आप मन देख सकत हव दे। हाँ, ओतके डाल, ज्यादा मत डालबे, ओतका म पूर जाही आराम से। ये दे संगवारी हो, मैं एक कनी गड्ढा बस खनत हंव, एखर बाद हम खातू डाल, एखर बाद जिमी कांदा डालही एमा। ये दे, कतना हवा करत हे, एकदम मस्त ठंडा ठंडा पानी उनी गिरी करत लगत हे ना। एक पसंद नहीं आही, इसने पसंद किसी नहीं आथे, पसंद आराम से आ जाथे। एक नंबर मौसम ही मौसम अच्छा लगथे मोला। किचिर किचिर बस मत हो भाई, है ना? इसे संगवारी हो, किचिर किचिर लगथे, थोड़ा अच्छा नहीं लगे, लेकिन ये मौसम अच्छा है, एक नंबर ठंडा ठंडा मौसम, एक नंबर, है ना? हो गया, बस इतके उसमें लगाओ का है। ये तो जिमी कैसे निकालत नहीं, हम करना तो गड़िया दे बस, सब का है। इतके समय लगाबे दे, हव का है। कैसे ठुन्ना खा मैं तोला भाई? किसी नहीं गुठिया की थसता हूँ। संगवारी हो देखत हा, लेटत हा, पूरा पानी गिरे हे रोज त। अभी के मौसम ऐसे संगवारी कि डेली डेली पानी गिरत हवय। आप मन तो जानत हव, काबर के अब बरसात समय आगे। त आप मन देख सकत हे दे। ये मोटी का लगात हस? दादा रे, अत्ता बड़ा खोजा। खोजना त कैसे जगह भी नहीं बोला। त संगवारी हो, आप मन ला देखात हंव मैं दे। ये हरे संगवारी हो। चल, आप मन कमेंट बतावे का चीज कहिथे ला। ये दे। कोचई कहिथे कि जिमी कांदा कि हरदी कहिथे। चला बताओ कमेंट में आप मन। है ना? हाँ, कमेंट बतावे का चीज हे तेला। कैसे दिखत तेला? और एला तो चिन्हे छो, चला आप मन ला देखात हंव फिर से नया। नहीं, नहीं, फिर से आने, आने करो ला। नहीं, रख दे ना सर। लगाथे मोटी, दूसरे लगाबो संगवारी हो हमन। लेकिन मैं तो नहीं लगात हंव, ये लगाथे दे, है ना? कैसे मोटी? ये लगा, लगा, लगा भाई। जिमी कांदा मस्त लगथे। जिमी कांदा, तोर महीच मही दिमाग दे में। हर चीज म संगवारी हो खट्टा मांगथे रे, खट्टा हर चीज म। वो दार म तको खट्टा डाल दे, ऐसे कहि देथे, ले तो, एकरो गोठ हे दे। है ना? कोन हे कहिथे दादा? तिहा कहिथे दार म खट्टा डाल, आमड़ा, संगवारी हो का बतावंव मैं, हाँ। वो कुल्थी उल्थी, मसूर वसूर सब चीज म हे डाल के दे खट्टा आमा। मसूर अउ भाटा हे, आमा खोले रांधथे संगवारी हो, हाँ, ना, सही जवाब दा। सुनाही कि नहीं, नहीं सुना तोर बात ला। सुनही छे। नहीं सुने, नहीं सुने। हाँ, काकी। संगवारी हो कमेंट बता, हाँ, मतलब खट्टा खट्टा म का चीज दे, मसूर साग म रांधथे कि नहीं बता, खट्टा डालथे कि नहीं? खट्टा आमा चटनी डालथे कि नहीं? कमेंट में जरूर बताहा, कमेंट, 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 कमेंट। हाँ, आमा चटनी कहिथे? आमा चटनी, हाँ, मतलब उसने आमा खोइला डालथे नहीं, खट्टा खट्टा। हाँ, आमा खोइला कहिथे। डालथे नहीं, कमेंट में जरूर बताहा, बिच्चो बिच्चो बताहा, बिच्चो भी देखत हा ये वीडियो तक ले, यहाँ तक देखत हा ना, वहाँ तक जरूर बताहा। त संगवारी हो लगात हन अभी दे, लग जी, ओकर बाद संगवारी हो आप मन ला मिलथन। तो संगवारी भाई के आज के लिए इतने, संगवारी हो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। कैसे? काबर नेक्स्ट ब्लॉग में दो तीन लगाबो। आओ लगाबे, हाँ, कतेक लगाबे? लगाबे तो ऊंचा देखा जबे, एकर ला खोचत हन, ओकर खोचत हन, ऐसे कहिबे, है ना? इसने करत जाबे कि खोचत बजात हन, ऐसे कहिबे। जगोत हाँ। हाँ, हाँ, जगोत, जगोत, अच्छा। तानी बड़े बड़े में है? ये बड़े बड़े होथे ना। जब्बड़ जब्बड़ होथे पूरा। अतका बड़ बड़ होथे का? अतका बड़ बड़ ना? हाँ। जबड़ जबड़। त संगवारी हो, मतलब हमन एदे एक जिमी कांदा लगाथन, अब कतका बड़े होही का पता, पूरा अब टाइम में पता चली, जहाँ पूरा बन जाए, ओकर बाद मतलब पर जे, तेकर बाद खोद के देखबो संगवारी हो, कइसने बनथे तेला। निकालबो त दिखाबो तुमन ला कि नहीं। हाँ, त उहू समय निकाल के दिखाबो संगवारी हो आप मन ला। आप मन देख सकत हे दे, वहाँ तक लगाबो संगवारी हो। तो चला संगवारी हो, आप मन ला दिखाबो वही टाइम में। ना संगवारी हो, पूरा सब कोती लगा डरे संगवारी हो। त आलू जलो लगाए हन, आप मन देख सकत हे दे। त संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।